राम शरण जी, आप हमार और ठाकुर के बीच में आवे के कोशिश न करा। प्रताप, नेहा, चलो बच्चों गाड़ी में बैठो। आए प्रकाश, पनी अटैची ले ला हो। चाची, चाची हमार तीनों बहनों को लेके चली गई। मेघा, ससुराल के बाद जनानी के सबसे बड़ा घमंड अपने नैहर पे होला। बाकी तहार हवेली में बहुत गलत भइल, घोर अपराध भइल। वो बेचारी वही दुख से घर छोड़ देली। रणबीर चाचा बहुत गलत के उनका के तो रोके के चाहिए। तहार दादी कितना कठोर बनी, कोनो मरम नहीं खे छोट बच्चा खातिर। तहार दादी, तहार दोनों चाचा, तहार बाबूजी और तहार हवेली सबके पाप लगी। तू लोग केहो पाप से ना बच पा। बहुत गलत भाई। अब आपके राम निमन पता चाहेला। अरे यशोदा, हम तो लालची हो गए बानी, काहे कि हम दादी बानी ना। बाकी भगवान हमरा जौन गुण के पोता दी हैं, वो गुण के पोता के हमरे हवेली में स्वागत बा। और तू तो जाना तारू कि हर लड़का रणबीर सिंह ना होला जे खुशी खुशी जो है यशोदा से शादी कर लेहलस। का कहली आप? हम आपके लायक ना बानी या हम कम पढ़ल लिखल बानी? अरे श्रीमती जी, भूल हो गई। रुका बहू, बाहर चल के यशोदा बिटिया के साथ चाय पियल जाए। चला। सही कहा। हाँ चलो।
पापा जी, हम आप पर देखा, ब्याह के बाद बिटिया ससुराल जाला, एकर ई मतलब ना हो कि ओकर माँ बाप से रिश्ता टूटेला। सही कहा तानी। धर्म शास्त्र के मुताबिक ब्याह के बाद माँ बाप के घर जरूर छूटेला, पर माँ बाप से रिश्ता कभियो न टूटेला। और जो कोई ससुराल में परेशानी होखे तो माँ बाप के घर के दरवाजा हमेशा खुला रहल के चाहिए। देखा, जोन बीत गईल वो जिंदगी के हिस्सा रहा, जे बचल बा वही जिंदगी बा। कितने साल के बाद हमने एक साथ रहब जा, का ये समय हमने हंस के ना गुजारी? ससुर राम शरण के इतना हिम्मत कि हमरे दुआरे आके नारा लगवाए, अम्मा के खिलाफ पुलिस वालन से मिलके बयानबाजी करे। अरे दोस्त राम शरणवा का नइखे, खोट हमनी के घर में हो। यही हाल रहे है तो राम शरणवा को छोड़ो। ये गांव के छोट से छोट आदमी हवेली के सामने आके भला बुरा बोल के चल गई हो। यशोदा तो साफ साफ कहत रही कि पुलिस हम नहीं बुलौले। अरे वो पुलिस ना बुलौला सी हम माना तानी, लेकिन अम्मा का जमानत खातिर यशोदा का माई बाबू आके से पहुंच गई। कुछ ना कुछ तो बात जरूर बा जे हमरा के समझ में नहीं खे आवत। भैया जौन होए के राव हो गए, इमे इतना सोचे की जरूरत नहीं है। हमरा के लगा था कि का करे के चाहिए ई सोचे के बारे। तू तो यह कहा ना, ये हमने कितना शर्म का बात बा कि घर का भेदी लंका ढाए। ए, तू यहाँ का करत बाड़ी? हाँ? उठाओ सब कब, जा भीतर जा। मालिक, बाबूजी के आवे वाली बात हमनी के पता रहल। का पता बा? अब छोटकी मालकिन फोन पर कहत रहनी कि बाबूजी पुलिस केहू समय घर पे आ सकेली। ई का कहत बाड़ू? सच कहत बाड़ू? मालिक, हम अपने आँखन से देखी और कानन से सुनी बात कहतनी। वकील हुआ ना, उनका सोच बहुत आगे का हो गई। तो हर बयानबाजी तो कुछ और बाकी है। अगर ई बात सच है, यशोदा अम्मा के जमानत बाबूजी से कह के करौले बाड़ी, तो हमनी के का करे के चाहिए? का करे के चाहिए बात ना है। बाबूजी कहे आयल रहो, ये बात पता चल गई बस। वाह यशोदा, जाते जाते तू हवेली का भला कर गई। हमरे विचार से इन ठकरवन के नंगा करके, माथा मुड़ाए के और गधे पे सवार करके जुलूस निकालल जाए और जहका मन करे वो चुतियाए। ये सब मनुष्य बा, भला मानुस ना बा। भोर भरे चेहरा देख ली तो दिन भरे अन्न जल कछु ना मिले। आखिर छोटकियो ठकुराइन ना टिकली, ये ठकुरवन पता नहीं
भगवान बाड़े या वहू डरेले इन ठगरवन से। लोग कहत रहे कि प्रतापवा बदमाश रहे, तो यही से उसकी पत्नी भाग गई। पर हमरा का ई बताओ, ये रणबीरवा तो भले मानुस बा, तो एके मेहरारू के साथ काहे नौटंकी भाई? जाने ही लोगन के करनी के फल गरीबन का भोगे के पड़ी। जवार जिला में नाम धरा जाई कि हमनी बेटी के मार देली जा, और बेटी मरला के बाद समाज में कोई अपन बेटी न दी, सबके लड़के खड़ा रह जाइए। देख लिया बाबू। ठीक कहत बा। जेकरा पास पैसा बा उ ले आई कोलकाता के बहू बाजार से औरत, ना तो नेपाल से मेहरारू, और जेकरा पास ना हा उ का करी? खाने पीने में मिलावट बा, पूरे समाज में मिलावट बा। ससुर कलयुग अपने चरम पर बा। अरे ठकुरन के तो कौनो आह न लगन बा। यहाँ तो ई गति भइल कि खेत खाए गदहा और मारा जाए चरवा। ये बात है भैया। पापा जी, हाँ जे गरीब केस न लड़ सकेला ओकरा के न्याय कैसे मिली? मिली बैठे। के कहता कि गरीब और कमजोर लोगन खातिर कोनो चारा नहीं खेबा। अरे भारतीय संविधान में सबके न्याय के खातिर इंतजाम कर गया बा। एक गरीब आदमियों एक पोस्टकार्ड भेज के हाई कोर्ट से अपन खातिर वकील कर सकेला बिना पैसा दिए। तो ई मर्डर केस में रामलोचन लैया अपने के निर्दोष साबित करे खातिर मुफ्त में वकील की सेवा के हकदार बा। हाँ, मगर ओके बचे की गुंजाइश ना हो। वो पहले कबूल ले लस कि हम हत्या कर ले बानी जा, अब मुकर्रर से बचाव होए वाला ना ही है। सबे जानता कि मर्डर फूलमती सराफ के कहला पर भइल बा, ता ऊ काहे कानून के पकड़ से बाहर भया? देखा, कानून सबूत मांगता, कोनो सबूत नहीं थे। सिर्फ एक विश्वास बा कि गोलूमल सर्राफ कुनकुना बनर्जी के सारा खर्चा उठावत रहले और उनके नौकर मर्डर कर ले बा। अजय आज कहा था कि हम हत्या नहीं थे कर ले, यही से ऊपर कोई मामला दर्ज ना हो सकेला। ब्रेन मैपिंग से ही ये बात सामने आ सकेला ना पापा जी? जहाँ तक सबूत के बाद बा, आप कहत पानी कि पोस्टमार्टम रिपोर्ट में धारदार हथियार से पेट फाड़े के बाद कहल गई बा, हथियार ना मिलल। इहो तो हो सकेला कि मर्डर आइस कौन से करल गई हो। जाहिर बा कि इतना बड़ प्लान 12 साल के घरेलू नौकर के ना हो सकेला। वो झूठ बोलता, ओकरा लाई डिटेक्टर से टेस्ट करवाइल जाए और फूलमती सराफ के ब्रेन मैपिंग करल जाए, तब प्रूफ मिल जाए। आप का कहता नहीं? रउआ तो कहत बानी कि रउआ इतने बड़ा वकील हो, पर आज बेटी यशोदा से आप हार गए नी ठाकुर साहब। हारे के एकरा में कौन बात बा? ई तो बस लॉजिक बा। ना बेटी, ये खाली लॉजिक ना है, सच तक पहुंचे के यही रास्ता बा। हम सचमुच तहरा से हार गई नी। प्रिंसिपल शक्ति देवी जी, ये प्रिंसिपल ना बल्कि प्रैक्टिकल बात बा। हर माँ बाप के आत्मा तृप्त हो जाला जब वो अपन संतान से हारेला। दिल के सुकून मिलेला कि उनकर संतान सक्षम और समर्थ बा।
देखा निजी कोनो ऋणी बन के संसार से ना जात रहले बा, ये बहुत बड़ सुख होला। बाकी वकील तो हम आजो बहुत बड़ बानी। एकरा में कोनो दो मत नहीं खे। बेटी यशोदा, हमारे काम करबू का ई केस के ड्राफ्टिंग तू करता है। ई का कहता नहीं पापा जी? बेटा तोर बाबूजी सही कहता ने। हाँ, तो केस के फाइल हमरे चैम्बर में रखल बा। ठीक बा। जलपान करी। हम आपका का सेवा कर सकेली? ये कृष्णा आपकी जात के हैं मुसहर। 80% नंबर ते पास करे वाला आपन जिला के ये पहला विद्यार्थी हन। कॉलेज में पढ़तन। जनानी लोग पे समाज में अत्याचार होला ढेर। राम बाबू आप का कहल रहली? अब ठाकुर घराने के कुकान तो सुन रहत। जन्मल लड़की के 5 दिना पहले मारत जात रही। छोटका दरोगा के बचा ले। अब यशोदा का तीनों बिटिया के साथ घर से निकाल दी। काहे ते वो अपने बेटी के बल देवे न रहल। अब आपो पे प्रताप बहुत अत्याचार करला। अब समय आए गए है कि हम मिलकर आवाज उठाई ताकि आपकर हवेली मां प्रताप सिंह के पत्नी के अधिकार मिल जाए, यही कहत बानी। यही सोचत। पहला आप अपन जानकारी ठीक कर ली। वो झूठ बोला था कि वो रणबीर सिंह के बेटी के समाधि से बचौलस। रणबीर सिंह का तीसरा बेटी के ग्रह दोष के कारण ई समाधि दियल गई रहल। ई सामाजिक टोटका बा। जैसे तोहार बाप फुलवरन यादव के बाद गोबर पे फेंक के उठावल गई रहल, काहे से के तोहार दादा के कोनो बच्चा 3 महीना से ज्यादा जीवित ना रहत रहल। तू पढ़ले पर ध्यान लगावा। राम शरण जी, आप हमार और ठाकुर के बीच में आवे की कोशिश न करा। प्रताप